कर्नाटकातल्या हसन तालुक्यातल्या मोसळे होस हळदी हांगाचं गणेश मूर्तीचे विसर्जन सुरू आशिल्ले आणि या विसर्जनाची जी मिरवणूक आसा ते मिरवणूक रस्त्यावरून सुरू आशिल्ली। त्या मिरवणुकीत जे गणेश भक्त आसात ते नाचत आशिल्लेत आणि ते भक्तीत मग्न आशिल्लेत। अशा स्थितीत अचानक रस्त्यावरून वचपी एका ट्रक या मिरवणुकीत शिरली आणि मोठो अपघात घडिल्लो आसा आणि या अपघातात 9 जणांचो मृत्यू झाल्याची माहिती आमकां प्राप्त जाल्ली आसा। मृत पावल्या 9 जणांमध्येच 3 विद्यार्थ्यांचो आणि 6 जण स्थानिक लोकांचो समावेश आसा। तेजात चड करून युवक चड आसात। तसेच 23 जण जखमी जालात। तांकां हासन हांगासरल्या सरकारी आरोग्य केंद्रात तसेच प्रायवेट आरोग्य केंद्रात तेंचेर उपचार सुरू आसात। हेजी माहिती मेळताच राज्य सरकारानही दुःख व्यक्त केले आसात आणि या प्रकरणाची चौकशी करतले असो आदेश दिल्लो आसात। या दुर्घटनेतलो जो ट्रक चालक आसा तोही गंभीर जखमी झाल्याची माहिती आमकां प्राप्त जाल्ली आसा। ह्या प्रकरणाची माहिती मेळताच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही शोक व्यक्त केलो आसा। तसेच हेच्या बद्दल जी लुकसाण भरपाई आसा ती दिवपाची आश्वासन त्यांनी दिले आसात। दुसऱ्या बाजून कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनीही ह्या अपघातात मृत पाविल्ल्या लोकांका 5 लाख रुपये मुदत लुकसाण भरपाई दिवपाचे आश्वासन दिल्ले आसा।